अगर रउआ यूट्यूबर बानी आ चाहे तू यूट्यूबर बाड़ा त ई वीडियो तारा खातिर बा। हम बता दीजिए, अगर तू यूट्यूब पर वीडियो बनावेला चाहे यूट्यूब पर चाह तारा कि हम यूट्यूब पर कुछ नया करी त ई वीडियो तारा खातिर बा। हम एकरा पहले एक और वीडियो बनैले रहनी है जे यूट्यूब पर अर्निंग करना हुआ आसान, यानी यूट्यूब पर पैसा कमाई लब आसान हो गइल बा। त भाई वो वीडियो के भी तू लो देख लिया लो, लेकिन ये वीडियो में सबसे बड़ा अपडेट लेके आयल बनी यूट्यूब के बारे में। जे पहले से वीडियो बनावत हुई यूट्यूब पर चाहे यूट्यूबर हुई, ये वीडियो उ सब लोग खातिर बा। तो ऐसे वीडियो के पूरा देखियो। सबसे पहले बात करब ये वीडियो के, तो भैया ये वीडियो के लक्ष्य यह बा बनावे के कि यूट्यूब में एगो बहुत बड़का अपडेट आ गइल बा, बहुत बड़का एगो बदलाव आ गइल बा। आ वो बदलाव के जरूरत सब लोग के रहल, हमरो रहल। तो भाई ई बदलाव आ गइल तो बहुत बढ़िया हो गइल। काहे कि बदलाव इहे आइल बा कि भैया हमनी के कबो यूट्यूब पर लाइव आवत रहनी सन, चाहे बहुत टीचर लोग ऐसन बा जौन यूट्यूब पर लाइव पढ़ावत रहल, तब बीच में उनका लोग के जैसे कि बाहर ही जाए के बाद तो दिक्कत होत रहल, ओकरा बाद लाइव छोड़ के जेब तो दिक्कत होई। तो अब यूट्यूब ओकरा खातिर एगो बहुत बड़का अपडेट कर दिले बा। अपडेट ही कैले बा कि अगर तू लाइव बाड़ा ओकरा बावजूद अगर तारा कहीं जाए के बाद तो ओइमे उतना देर खातिर कोनो ऐड चला सकत रह, चाहे कोनो अपन पहले के वीडियो चला सकत रह। 15 मिनट तक के लाइव में ऐड कर सकत रह आ जा सकत रह ऐड करके, तो 15 मिनट तक ले उ चल सकता। तो भाई यूट्यूब में बहुत बड़का अपडेट बा। ये अपडेट के जरूरत भी रहला, काहे कि अगर केहू के प्रमोशन भी करे के बा हमरा वीडियो में लाइव में प्रमोशन कर देवे के बा तो दिक्कत होत रहला। पहले ऐसे करके दिखावे के पड़ता, अब ना, अब पहले से वीडियो बनावल रही लाइव में रुआ ऐड कर दी आ लाइव में उतना देर ऐड चल जाई, उतना देर वो वीडियो चल जाई। तो भाई ई एगो चीज यूट्यूब के इतना अच्छा अपडेट खातिर बहुत बहुत धन्यवाद। हमनी सन के ऐसा अपडेट के जरूरत रहेला, काहे कि आदमी वीडियो बनावेला, बहुत सारा प्रचार करे के रहेला, विज्ञापन करे के रहेला केहू के, तो ये चीज के जरूरत रहत रहला। तो ये चीज जौन बा कि बहुत अच्छा हो गई। ये चीज से हमनियो खुश बानी सा, सारा लोग जौन बा कि खुश बा जे वीडियो यूट्यूब पर बनावेला। बाकी वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी ताकि सब लोग के इस चीज के पता चले। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।